बारी बारी से सभी कलाकारों ने अपना धंधा लगा के गाना सुनाया है, आपका मनोरंजन कराया है। हमारी बात राजा वीर विक्रमाजीत के इतिहास से, जिस समय राजा वीर विक्रमाजीत चलते चलते तामोल नगरी में पहुंच जाते हैं। वहां के राजा थे श्याम धाम। श्याम धाम के एक लड़की थी जिसका नाम था रतन कौर, जो अंधेरे किले में बंद रहा करती। रोज रात्रि के समय एक माणस की भेंट देनी पड़्या करती। जब राजा वीर विक्रमाजीत उस भटियारी के पास गए, भटियारी ने सारा दर्द बताया। कोशिश करेंगे, नई रागनी होगी। न्यू बोल्या, ए, चिंता करने की जरूरत नहीं, तेरे बेटे के बदले मैं जाऊंगा। क्या कहता है, सुनो। मरण का तड़का कोन्या। कोन्या। मैं आज गली जाऊंगा। और करके ने तेरे सुत की जान बचाऊंगा। ए मेरे मरण का तड़का कोन्या, आज किले में जाऊंगा। तुझे जतन आज तेरे सुत की जान बचाऊंगा। ओ मेरे मरण का तड़का कोन्या, आज किले में जाऊंगा। तुझे जतन आज तेरे सुत की जान बचाऊंगा। कह्या के भटियारी, ये रोवै मत, मेरे मरण का धड़का कोन्या, मैं आज किले में जाऊंगा, करके ने कुछ जतन आज तेरे सुत की जान बचाऊंगा। ये तेरे एक बेटा दिया है राम ने, जब दो चार हो तो नहीं होते, कोई तो सेवा करनी है रे। बहुत बढ़िया आदरणीय बड़े भाई, बड़े भाई साहब। मेरे आदरणीय बड़े भाई डॉक्टर मक्खन, बड़े अच्छे स्वभाव के धनी, बहुत बढ़िया गाने वाले, 100 रुपए से अपने छोटे भाई को आशीर्वाद देते, बार बार धन्यवाद। अगर जो तेरा दो चार हो तो न्यू हो जाए, यो चला गया, कौन तो सेवा करने रह गया। ये बताया, 12 साल पहले मेरा पति चला गया था, तेरे घर का तो ताला लाग जाएगा। क्या कहता है? एक बेटा तेरा दिया, सहारा है। नहीं भरोसा और किसे का, ना कईयां का लारा सै। लारा सै। पूत कवारा होया जवान, ना ब्याह सगाया, तेरा पूत कवारा सै। ओ तेरे बेटे के बदले के मां, करके ने कुछ जतन हो, ये सुत की जान बचाऊंगा। तेरे सुत की जान बचाऊंगा। ओ। करदे, करदे, कर। वो एक लाला जी ने दुकान खोली, सुबेरे सुबेरे आके गुड़ का कट्टा बारणा धर दिया, ऊपर तै मुंह मोड़ दिया, एक कुत्ता आ गया। फिर लाला जी का ऐसा स्वभाव है, जब गुड़ाई करेगा तो पहले टूट के पड़ेगा, जब स्यामी आला बराबर बोल गया तो उल्टा हो जाएगा। उस कुत्ते ने उस गुड़ की पेड़ी के मुंह लाया, लाला जी ने कहा, "ए कुत्ते!" कुत्ता भी आकरा था, कुत्ते न्यू कर दी लाला जी कान्या, डर गया फिर लाला जी। न्यू बोला, "खा ले, खा ले, तन्ने तो मजाक भी ना सुहावै।" तो दादा, कई माणसां ने मजाक सुहावै कोन्या। 100 रुपए से सम्मान बार बार नहीं। म्हारी संस्कृति, म्हारा स्वाभिमान संगठन के अनुशासन समिति के प्रधान नारायण शर्मा जी 100 रुपए से आशीर्वाद देते हैं। धारेड़ नगरी से बार बार धन्यवाद है, धन्यवाद। न्यू बोली रे भाई, तू इस नगरी का नहीं, किले में जागा, फिर यो शताब कितना के? न्यू बोले, "ए बाण, मन्ने किले के बारे में ज्ञान नहीं है, बस इतना के बता, इस किले में सै कौन?" क्या कहता है राजा? छोरे। जात बता हमने। के गात बता हमने। जात बता हमने। ओ सारा भेद खोल के धर दे, क्यों आवे जात बता हमने। के स्यामी आके तो लड़े किले में। ए करके तेरे सुत की जान बचाऊंगा। ओ मेरे मरण का खटका कोन्या आज किले में जाऊंगा। ओ करके कुछ नहीं आज तेरे सुत की जान बचाऊंगा। जीत जाएंगे हम, जीत जाएंगे हम, तू अगर संग है। ओ जिंदगी हर कदम एक नई जंग है, जिंदगी हर कदम एक नई जंग है। कप्तान तंबी तेरे परिवार के साथ मिलके भाई। तेरे हाँ, यो आज का जिक्र तो बता। ये भाई सदियों से चले आया, सदियों से, सदियों से कैसे कि राजा श्याम धाम के कुटुंब में उनके पूर्वजों की ये परंपरा चली आई, उनके जो खून में बोल्या करे वो बीमारी। खून में बीमारी क्या? भाई इसका रोग कोई काट दे तो राजा की ये शर्त है, लड़की का डोला आधा राज पाट देगा। और कितनी ए बरात लिया उसने फिर। क्या कहता है? आज महान कवि चंद्रनाथ की जयंती भी है। ये हमारी गौरव की बात है। शाबाश। सै। कड़ी काल की झांकी सै, शोर माच जाए साकी सै। रजवाड़िया में शोर माच रहा, कोन्या बंधणी साकी सै। ए थारी नगरी में दुखी बहुत सै। ओ करके ने कुछ इतने आज तेरे सुत की जान बचाऊंगा। मेरे मरण का धड़का कोन्या, आज किले में जाऊंगा। ओ करके ने कुछ इतने आज तेरे सुत की जान बचाऊंगा। अरे साथी तेरे नाम एक जीवन कर जाएंगे, जीवन कर जाएंगे। तू है मेरा खुदा, तू ना हो ना जुदा। तुम बिन मर जाएंगे, तुम बिन मर जाएंगे। ओ साथी तेरे नाम एक दिल जीवन कर जाएंगे। नंबर 4 पे पंडित जी ने क्या लिखा है? निमरा धरती पे एक सत्य है, एक सत्य, एक सत्य मृत्यु है और एक है परमात्मा। क्या कहें? ओए होए। राजा होके, ओ राजा होके माणस मारे। कुण सा काम धर्म का और किसे का दोष नहीं, यो तो पछला लेख कर्म का सै। काम मरम का सै। कुण राजा, कुण राणी जग में एक साचा नाम मरम का सै। कुण राजा, कुण राणी जग में साचा नाम धर्म का सै। ए मांगे राम दर्द का किस्सा।